नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। तुं'दे सभनें कन्नै अपील, इस वीडियो गी एंड तक्कर दिक्खेओ ते कन्नै कन्नै लाइक ते शेयर बी करेओ। ते साढ़े चैनल दोनों प्लेटफार्म जेह्ड़े न, फेसबुक ते यूट्यूब, यूट्यूब पर सब्सक्राइब करो, फेसबुक पर फालो करो, लाइक करो ते ज़्यादा को ज़्यादा शेयर करो, कमेंट्स बी करो, अपने मुद्दे भेजो, अस तुं'दे मुद्दे इत्थै चुकदे रौह्गे। अज्ज असें इक अपील कीती ही कि अगर तुं'दे इलाके च कोई समस्या होए, परेशानी होए, उसी इक ते पूरी डिटेल कन्नै भेजो कि केह्ड़ा इलाका, केह्ड़ा ब्लाक, केह्ड़ी असैंबली, एमएलए कु'न ऐ। ते दूआ नंबर, अगर उत्थूं दा फोटो जां वीडियो छोटा जेहा बनाइयै भेजी ओड़गे ओ, ओह् साढ़े आस्तै बड़ा फायदा होई जाग कि अस कन्नै कन्नै ओह् बी चलागे। अज्ज साढ़े इक व्यूअर्स न जिं'दी आईडी ऐ SS4325042। एह् बसोली ब्लाक, शीतल नगर, भूंड, इत्थूं दा भेजा दे न कि कोटे इक जगह ऐ जेह्ड़ा जोड़ा माता गी रस्ता जंदा ऐ, उत्थै रोड दा कम्म लग्गे दा ऐ ते उस रोड दी जेह्ड़ी हालत ऐ, जेह्ड़ी दीवारां बना दे न रोड दे कन्नै, ओह्दी जेह्ड़ी भराई करा दे न, उत्थै कच्चा बट्टा ला दे न। कच्चा बट्टा लाने कन्नै केह् होना कि जेल्लै तुस दीवार खड़ी करगे ओ, जेह्ड़ी रोड दी बाल खड़ी होंदी ऐ, अगर ओह् पक्का नेईं होग ते ओह् बैठदे जाना, मिट्टी सरकदे जानी ते फिर ओह्दे आह्ली साइड पूरी परतियै बैठी जानी। ते इन्ना खर्चा करने दी जरूरत केह् ऐ? पैह्लें तुस दिक्खो ओह् वीडियो, एह् जिं'दी आईडी ऐ, एह् मौके पर गे न, इ'नें उत्थै जाइयै पुच्छेआ कि कम्म चला दा, और इ'नें आखेआ कि एह्दे च बड़ी ज़्यादा लापरवाही बरती जा करदी ऐ। एह्दे च इक प्रोसेस होंदा पूरा कि तुसें कि'यां जेह्ड़ी ऐ एह् पूरी बाल जेह्ड़ी बनानी ऐ, उत्थै मिट्टी कि'यां पानी ऐ, कंकरा कि'यां पाना ऐ, ओह्दे बाद च सीमेंट कन्नै पत्थर जोड़ने न। कच्चा पत्थर लागे ओ ते ओह् बेही जाना कन्नै थल्ले गै। ते ओह् जेह्ड़ी बाल लाई दी ऐ ते ओह्दा फायदा कोई निं, इन्ना पैहा खर्चने दी जरूरत केह् ऐ? ते जेह्ड़े इत्थूं दे विधायक न बसोली दे, दर्शन सिंह होर, एह् अस उं'दे कोल बी भेजगे वीडियो और उ'नेंगी आखगे कि एह् कम्म दी बकायदा उत्थै जांच करन, अपनी टीम भेजन, पता करन कि आखिर एह् कम्म कैह्ली इ'यां होआ दा ऐ। एह् तुसें जेह्ड़ा वीडियो दिक्खेआ ऐ, एह् तुस दिक्खी लैओ कि केह्ड़े तरीके कन्नै उत्थै कम्म जेह्ड़ा एह् होआ दा। खैर, एह् इक वीडियो अज्ज साढ़े व्यूअर्स उ'नें भेजे दा हा। अग्गें अस चलने आं हून जेह्ड़े नमें कमेंट्स ते नमें मुद्दे लोकें भेजे न। अभिनंदन भारद्वाज होर ने लिखा दे न कि अप्सरा रोड गांधीनगर च जि'नें दुकानदारें इलीगल इंक्रोचमेंट कीती दी ऐ, बेसिकली तुस दिक्खेआ जाओ, अप्सरा मार्केट जेह्ड़ी ऐ ना, हून अप्सरा बाजार गी बड़ा सोह्ना बनाया, बड़ा खर्चा कीता, टाइलां लाइयां, साइडें पर बैठने आस्तै जगह बनाई, डस्टबिन लाए। एह् गल्ल बक्खरी ऐ कि डस्टबिन जेह्ड़े न, इक दो जेह्ड़े न, उत्थै खराब बी होई गेदे, लेकिन इंक्रोचमेंट जेह्ड़ी ऐ, ओह् फुटपाथ दे उप्पर ऐ और गड्डियें दी पार्किंग स्हेई तरीके कन्नै निं ऐ। वन वे रक्खे दा ऐ, उद्धरा बी गड्डियां आ दियां, इद्धरा बी गड्डियां जा दियां, ते पुच्छने आह्ला कोई निं। ते जेह्ड़ा समान बाह्र आई गेदा ते लोकें गी चलने च बड़ी दिक्कत आंदी ऐ। एह् ट्रैफिक पुलिस अग्गें बी अपील कीती जंदी ऐ कि अप्सरा रोड गी गौर कन्नै दिक्खेआ जा, जेह्ड़ी ट्रैफिक व्यवस्था, ते कन्नै म्युनिसिपैलिटी आह्ले, भाई, तुस बी दिक्खो कि जेह्ड़ी इंक्रोचमेंट इत्थै होआ दी ऐ, ते मैडम जम्वाल साहब जेह्ड़ियां न, ओह् अगर लगातार शैह्र च दौरा करदियां न, ते ओह् इद्धर बी इक दौरा करी लैन। अंशुआ जम्वाल उं'दा नांऽ ऐ, ते ओह् इक बारी इत्थै दिक्खन कि लोकें गी केह् परेशानी आवा दी ऐ। अतुल शर्मा होर सनैला तों लिखा दे न कि इक ते ई बस अखनूर वाया सनैला चलनी चाहिदी, दूआ इत्थै पानी दी समस्या ऐ, त्रीया जेह्ड़ा हाई स्कूल सनैला इसी अपग्रेड कीता जा ताकि 10+2 आह्ले बच्चें गी इत्थै गै पढ़ने दा मौका लब्भी जा, दूर नेईं जाने पवै। दर्शन लाल होर ने आखा दे, ग्रां काह, तसील मैहरा मांदरा, एह् रोड दी बहुत बुरी हालत ऐ, 2004 च कम्म शुरू होआ हा ते अजें तक्कर पूरा नेईं होआ। प्रमोद सब्बलवार होर जम्मू दा लिखा दे न कि पेट्रोल पंपें दी बी जांच होनी चाहिदी ऐ कि जि'यां तुस जंदे ओ तेल पुआन ते उत्थै जेह्ड़ी एह् डिपार्टमेंट ने, जेह्ड़ा मैट्रोलॉजिकल डिपार्टमेंट ऐ, एह् सरप्राइज विजिट करै, चैक करै कि तेल किन्ना पवा दा ऐ और पंप दी बी जांच कीती जा कि क्या तेल स्हेई ऐ, मिलावट ते नेईं ऐ, क्योंकि शैह्र दे बिच मते सारे जगह पर कंप्लेन आंदियां न कि तेल च मिलावट ऐ। और दूआ नंबर, तेल दे मीटर दे स्हाब कन्नै जिसलै तुस तेल पुआंदे ओ ते केई लोक चैक करने आस्तै अगर बोतल च तेल पुआंदे न जां कैनी च पुआंदे न ते ओह्दे च ते गड्डी च फर्क आंदा ऐ। ते उं'दा आखने दा मतलब ऐ कि इक बारी जांच कीती जा जाइयै, जेह्ड़ा बी कंसर्न डिपार्टमेंट ऐ, मेरे ख्याल च मैट्रोलॉजिकल डिपार्टमेंट गै जि'नें एह् दिक्खना होंदा, ते उं'दे अग्गें अपील कीती जंदी कि इक बारी पंपें पर बी सरप्राइज विजिट करी लैन, थोह्ड़ा जेहा लोकें दा जेह्ड़ा एह् मसला एह् बी हल होई जा। ओह्दे बाद च राजपूत आईडी इक राजपूत 14324, एह् लिखा दे न, जम्मू to Rajouri rail line project ऐ, एह्दा अजें धोड़ी केह् बनेआ? दिक्खो जी, एह् बड़ी परानी गल्ल ऐ। मिगी जित्थूं धोड़ी चेता ऐ कि मदन लाल शर्मा होर जदूं एमपी हे, उसलै उ'नें आखेआ हा कि रजौरी पुंछ रेल लाइन जेह्ड़ा प्रोजेक्ट ऐ, एह् चलना ऐ। ते अदूं दा गै कम्म जेह्ड़ा कागजें कूगजें ते ऐ, लेकिन एह्दी हून अस जेह्ड़े नमें एमपी साह्ब न साढ़े जुगल किशोर होर, उं'दे कन्नै गल्ल करगे, भाई तुस बी चैक्क करो कि रेल लाइन प्रोजेक्ट दा कम्म कुत्थै धोड़ी पुज्जेआ ते क्या एह् बनेगा जां एह् प्रोसेस च ऐ जां केह् कार्रवाई न्हाड़े पर चला दी ऐ। धर्मपाल होर ने लिखा दे, गौरमेंट प्राइमरी स्कूल चक्क जगतू, एह्दे बिच बाउंड्री वाल दी बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि स्कूल दी बाउंड्री वाल नेईं होने कन्नै मवेशी बगैरा उत्थै आई जंदे न ते थोह्ड़ी जेही दिक्कत लोकें गी होंदी ऐ। जै सिंह होर ने एह् लिखा दे न कि ग्रां पृथ्वीपुर च जेह्ड़े लोक रिटायर्ड न, उं'दी जेह्ड़ी ग्रेजुटी ऐ, ओह् जनवरी कोला बंद होई दी ऐ, ओह् अजें तक्कर आई निं ऐ। ते बड़े सारे जेह्ड़े पैंशनर न, उ'नेंगी एह्दा नुकसान होआ दा ऐ। ते फाइनेंस डिपार्टमेंट गी इस बक्खी गौर करना चाहिदा। के डी शर्मा होर लिखा दे न कि बंदराल खुर्द मिडल स्कूल ऐ, ओह्दी जेह्ड़ी बिल्डिंग ऐ, ओह् अनसेफ ऐ। बिल्डिंग जेह्ड़ी, ओह् मतलब लाई लैओ स्हाब तुस कि खंडर होई गेदी ऐ, ते बच्चे अगर पढ़दे न ते ओह् उत्थै रिस्क ऐ। ते एजुकेशन डिपार्टमेंट गी इस बक्खी ध्यान देना चाहिदा कि अगर कुसै स्कूल दी बिल्डिंग जर्जर होई गेदी ऐ, खंडर होई गेदी ऐ, ते बच्चें गी शिफ्ट करो ते उत्थै नमीं इमारत बनाओ, तब तक बच्चें गी सेफ जगह पर रक्खो। यशपाल होर लिखा दे न कि उधमपुर दा एसआरटीसी कुद्द माता तक्कर चाहिदी ऐ। इक मैसेज क्लियर निं ऐ यशपाल जी थुआढ़ा, तुसें डाट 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 बड़े ज़्यादा पाए दे। उधमपुर dot dot S R dot dot R dot dot T R dot dot, एह् क्लियर मैसेज निं आया। असें अपने कोला जोड़ी लेआ वैसे कि उधमपुर एसआरटीसी बस जेह्ड़ी कुद्द तक्कर, एह् कुद्द माता, हून एह् मिगी पता निं ऐ केह्ड़े एरिया दा तुसें लिखे दा, जां ते क्लियर पूरा मैसेज लिखो। एडवोकेट राजेश शर्मा होर ने, इ'नें कल मैसेज जेह्ड़ा पाया, इ'नें आखेआ कि तुसें गलती कन्नै पटोली मगोत्रे लिखी ओड़ेआ हा, एह् राजपुरा मगोत्रे ऐ। इत्थै पानी दी बड़ी ज़्यादा दिक्कत ऐ कि लोकें दे घरें नल ते लग्गे दे न, लेकिन जिसलै सर्वे होए हे उसलै मकान घट्ट हे ते ट्यूबवैल उस स्हाब दे बने हे। हून शक्ति नगर कोला लेइयै ते राजपुरा मगोत्रे तक्कर जेह्ड़ा रिहाड़ी बोर्ड दे कोल इलाका ऐ, इत्थूं तक्कर आबादी ज़्यादा बधी गेई ऐ, कराएदार लोकें ज़्यादा रक्खी ले न ते पानी ते ट्यूबवैल दे स्हाब दा गै आना। ते पानी दी जेह्ड़ी आपूर्ति ओह् पूरी निं होआ दी। ते लिहाजा इस केह्ड़े एरिये च सरकारी जेह्ड़ी कोई जमीन ऐ, पवन आइसक्रीम आह्ले कोला लेइयै ते अग्गें तक्कर जाओ, जां फिर राजपुरा मगोत्रा शक्ति नगर चौक तक्कर, उत्थै अगर इक दो ट्यूबवैल बनी जंदा ते लोकें दी जेह्ड़ी एह् डिमांड ऐ, एह् बी जेह्ड़ी पूरी होई सकदी ऐ। और कन्नै गै साढ़े जेह्ड़े उधमपुर दे, जेह्ड़े इत्थूं दे जम्मू वैस्ट दे विधायक न अरविंद गुप्ता होर, एह् बी उस्सै गै रौंह्दे न राजपुरा मगोत्रा। शायद उ'नेंगी इस केह्ड़ी समस्या दा पता गै निं होए, क्योंकि जिसलै इलैक्शन होई ते उसलै बी उस इलाके च उ'नें चक्कर शक्कर लाए हे, लेकिन लोक आखदे कि असें पैह्ली बारी दिक्खेआ। चलो खैर, इसलै जित्ती गेदे न, माननीय विधायक न, इ'नेंगी चाहिदा कि इस डिमांड आह्ली बक्खी गौर करन। और अस बी एह् डिमांड इं'दे तगर पजागे कि तुं'दा अपना म्हल्ला उत्थै दो त्रै गलियें दे कोल जेह्ड़ा पानी दी अगर प्राब्लम ऐ ते इत्थै इक दो ट्यूबवैल लग्गी जा ते लोकें दी डिमांड जेह्ड़ी ऐ एह् बी पूरी होई जाग। राकेश साहनी होर लिखा दे न कि 200 यूनिट बिजली फ्री देने दा वादा कीता हा सरकार ने, ओह् कदूं थ्होनी ऐ? अस बी इंतजार करा दे आं कदूं दिंदी ऐ सरकार। ते बनी गेदी, पैह्ला सैशन लग्गा। दिक्खो, जिस दिन कुतै सरकार अपने कम्म शम्म करदी ऐ, बिल बिजली विभाग दा लेआन, ते मिगी लग्गा दा कि बिजली आह्ला जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, शायद एह् एलजी कोल गै ऐ। ते 200 यूनिट आह्ली बिजली जेह्ड़ी ऐ, ओह् तुस हून बलगी गै लैओ अजें, क्योंकि ओह् एलजी साह्ब दी मर्जी होग ते तां गै थ्होनी ऐ। मोहन खजूरिया होर ने निक्कियां खौड़ तों एह् लिखा दे न कि दो नैह्रां न माइनर जेह्ड़ियां, उं'दी सफाई कराना बड़ा जरूरी ऐ, लेकिन एह् जेह्ड़ा कम्म पैह्लें इरीगेशन डिपार्टमेंट करदा हा, हून एह् कम्म सौंपी ओड़े दा ऐ बीडीओ ब्लाक गी। ते बीडीओ ब्लाक आह्ले लाई ओड़ी दियां जेसीबी। ते जेसीबी कन्नै माइनर दी जिसलै सफाई करदे न ते ओह् आखदे न कि जेह्ड़ा पूरा इलाका ऐ, उत्थै 100 कोला ज़्यादा ते पुलियां बनी गेदियां। ते जेसीबी ने पुलियें आह्ली जेह्ड़ी माइनर ऐ, उसी कि'यां साफ करना ते टेल एंड तगर पानी कि'यां पुज्जना? उत्थै मजदूर गै लाए जान, इरीगेशन डिपार्टमेंट जां ब्लाक डिपार्टमेंट मजदूरें कोला माइनरें दी सफाई कराए, ताकि पुलियें दे थल्लेआ बी गारा निकलै, रेता निकलै, जेह्ड़ा गंद फसे दा ओह् बाह्र निकलै, ते फिर जाइयै नैह्र दा टेल एंड तगर पानी पुज्जग। हां, एह् गल्ल बक्खरी ऐ कि तुस जेसीबी कन्नै बाकी आह्ला मलबा बाह्र कढाई लैओ, लेकिन जित्थै जित्थै पुलियां न, उत्थै मजदूर लाइयै ते सफाई कराई लैओ, ताकि लोकें गी पानी जेह्ड़ा एंड तगर पुज्जी जा। मुद्दा बड़ा स्हेई ऐ एह् बी, क्योंकि किसानें गी पानी चाहिदा खेतरें च भाई इसलै। ओह्दे बाद च दलीप बड़ू होर ने पलौड़े तों, एह् पीडीपी दे लीडर ने लिखे दा कि में पीडीपी दा लीडर आं, लेकिन में प्रेज करना सतीश शर्मा दी कि उ'नें अपने इलाके दे लोकें आस्तै कम्म बी कीता और स्वर्गीय मदन लाल शर्मा हुंदी जेह्ड़ी इक लिगेसी ही, उ'नेंगी अग्गें लेइयै चला दे न। लोक काफी उ'नेंगी प्यार करदे न ते अस उ'नेंगी बड़ा पसंद करने आं, साढ़े बड़े चेते न। ते इ'यै लेह् जेह्ड़े लोक न होने चाहिदे न, ताकि लोक जिं'दे नै प्यार करन ते लोकें दा बी कम्म करन। मुंशी राम होर लिखा दे न जी, गांव कारियां तों एह् लिखा दे न कि साढ़ी समस्या असें तिन्न चार बारी तुं'दे कोल भेजी ऐ, ओह्दा जेह्ड़ा पूरा बजट बनाए दा हा, ओह् बी तुसें, असें त्रै चार बारी एह् मुद्दा बी चुक्केआ ऐ ते फाइनेंस डिपार्टमेंट तक्कर एह् अजें धोड़ी गल्ल पुज्जी निं ऐ ते उत्थूं दा कोई रिप्लाई निं आया। मुंशी राम जी, गल्ल असें पजाई ओड़ी दी ऐ, लेकिन रिप्लाई अजें सानूं बी कोई निं लब्भेआ उत्थूं दा, क्योंकि जिसलै सरकार थोह्ड़ा जेहा गठन होए दे, हून फाइनेंस डिपार्टमेंट आह्ले जिसलै बैठङन ते कुतै गल्ल उत्थूं तगर जरूर होग। एमपी साह्ब कन्नै बी गल्ल असें कीती ही, उ'नें परतियै इक बारी चेता करागे कि भाई, एह् दिक्खो, तुं'दे इलाके दा अपना मसला ऐ ते एह् जल्दी गौर कीती जा। तरसेम लाल होर ने लिखा दे, पंचायत नत्थल च टावर निं ऐ। हून एह् पंचायत नत्थल ऐ कुत्थै ऐ? मेरे ख्याल च अखनूर दे कोल ऐ कुतै। इत्थै लोकें गी थोह्ड़ी ज़्यादा प्रॉब्लम ऐ टावर नेईं होने कन्नै, सिग्नल घट्ट न। सोनू सिंह राजपूत ने लिखा दे कि 1999 च बड़ी सारी जमीन ही जेह्ड़ी फिनिशिंग लाइन दे कोल ही, मतलब एलओसी दे कन्नै कन्नै जेह्ड़ा इलाका जां इंटरनेशनल बार्डर दा, उत्थै जेह्ड़ी जमीन ही पैह्लें खेती अस करी लैंदे हे। लेकिन 2004 दे बिच जिसलै जंग दे हालात बने हे, इ'यां पाकिस्तान आह्ली बक्खी दा काफी म्हौल जिसलै खराब होआ ते ओह् जेह्ड़ी जमीन ही ओह् बंजर होई गेई ते ओह्दे बाद च अजें तक्कर उत्थै खेती निं करी पाए। ते एह्दे आस्तै केई बारी असें लीडरें गी सनाया, केई बारी मंत्रियें गी बी सनाया, लेकिन इस बक्खी कोई ध्यान निं देआ दा। एह् बड़ा जरूरी मुद्दा, क्योंकि बड़े सारे किसान न जिं'दी जमीन जेह्ड़ी ऐ फिनिशिंग लाइन दे कोल ऐ जां तारबंदी दे उस पार चली गेदी ऐ, ओह् बंजर होई गेदी ऐ। केई जगह पर में तुसेंगी दस्सना कि सोनू जी, कि हीरानगर बिच ना बीएसएफ दे ते एडमिनिस्ट्रेशन ने मिलियै बड़ी सारी जमीना पर खेतीबाड़ी कीती बी ऐ ते शायद तुं'दे आह्ली बक्खी बी बड़ी जल्दी होई जाग। पी बी शर्मा होर ने एह् लिखा दे न, ग्रां कचरेआल ठंगर च बाबा अब्बो देव दी जगह ऐ, उत्थै रोड बी नेईं ऐ इन्ना साफ, डेवलपमेंट दी बड़ी जरूरत ऐ ते कंसर्निंग जेह्ड़े लोक न जां अथार्टी ऐ जां विधायक न, एह् इस बक्खी ध्यान देन। मेरे ख्याल च एह् लगदा ऐ कि कचरेआल ठंगर जेह्ड़ा जां ते अखनूर च ऐ ते जां फिर खौड़ च ऐ, क्योंकि क्लीयर तुस लिखो कि तुं'दी असैंबली केह्ड़ी ऐ ते तुं'दा प्रतिनिधि कौन ऐ, ते ताकि अस उं'दे धोड़ी गल्ल पजाचै। शंभू शर्मा होर लिखा दे न, जेओड़ियां टू पलाह् आह्ला रोड जेह्ड़ा ऐ, एह्दी वाइडनिंग होनी चाहिदी ऐ, डबल होना चाहिदा, पर एह्दे पर डिबेट बी होनी चाहिदी ऐ। बिल्कुल डिबेट होनी चाहिदी ऐ, क्योंकि जेओड़ियां टू पलाह् आह्ला रोड दे बड़े सारे ज़्यादा लोक जेह्ड़े न, ओह् डिमांड करा दे न, और एह् असें डिमांड अग्गें पजाई दी बी ऐ। विक्की सूदन होर लिखा दे न, राह में रोड खराब। हून एह् राह पंचायत ऐ, राह ग्रांऽ ऐ, असैंबली केह्ड़ी ऐ, डिस्ट्रिक्ट केह्ड़ा ऐ, ब्लाक केह्ड़ा ऐ, भाई जी, कुछ निं लिखे दा। कुछ लिखगे ओ ते अस बी दसगे अग्गें। राम रतन बाली होर लिखा दे न कि तुसें जेह्ड़ा कल साढ़ा मैसेज पढ़ेआ हा, ओह्दे च हाई स्कूल दी जेह्ड़ी गल्ल कीती ही, टीचर दा, जेह्ड़ी स्टाफ दी कमी ऐ इक फिजिकल टीचर दी, तुसें ग्रांऽ बोलेआ हा पनेआला, पनेआला निं ऐ, पनाया, पनेआ ऐ, PANYA, पनेआ। ते अज्ज असें इसी बोली ओड़ेआ जी ग्रांऽ पनेआ, लेकिन इस डिमांड गी बी गौर करियै अग्गें अस पजागे। ते एह् हे साढ़े कोल अज्ज दे जेह्ड़े लोकें दे मुद्दे आए दे हे, फिल्टर करियै असें कीते न, कुछ रिपीटेड मुद्दे हे, ओह् असें नेईं ले हैन। लेकिन एह् इक चीज दसगे कि जि'यां साढ़े अज्ज इक व्यूअर्स ने बसोली दा वीडियो भेजेआ, इ'यां गै तुस बी जागरूक बनो। अगर तुं'दे इलाके च कोई कम्म होआ दा, अगर उत्थै कोई परेशानी ऐ, अगर कुतै तारां टुट्टी दियां न ते तारें दा फोटो वीडियो भेजो, जां कोई रोड टुट्टे दा ते रोड दा वीडियो फुटेज भेजो, जां फोटो खिच्चियै भेजो, ते अपना नांऽ ते पूरी डिटेल कन्नै भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च उसी शामिल करचै। एह् मुद्दे जेह्ड़े न, अस सरकार तोड़ी पजागे, तुं'दी आवाज़ बनियै, अपनी आवाज़ कन्नै मलाइयै इक्को आवाज़ जेह्ड़ी सरकार दे कन्नै तक्कर पुज्जग। तुं'दा मता मता धन्नवाद। सानूं अपने मुद्दे भेजदे र'वो। साढ़े चैनल गी सब्सक्राइब करो, फालो करो, लाइक करो, शेयर करो। एह् फ्ही परतियै तुं'दे अग्गें अपील ऐ, ज़्यादा कोला ज़्यादा इस वीडियो गी शेयर करा करो। हर बंदे तक्कर एह् पुज्जना चाहिदा। उत्थूं दे होर मुद्दे जेह्ड़े नमें नमें साढ़े कोल आने चाहिदे न। तुं'दा मता मता धन्नवाद।